नाज़रीन, अवामी न्यूज़ में ख़बरनि जो सिलसिलो जारी है। इन वक़्त असीं तव्हांखे खिपरो खां ख़बर ॾींदा हलूं त खिपरो ऐं भरपासे जे इलाइक़नि में सावण जो वसकारो शुरू थी वियो आहे। बरसाति सबबि गर्मी जो ज़ोर टुटी पियो आहे। हर तरफ़ सावक सावक नज़र अची रही आहे। बरसाति खां पोइ शहरी बरसाति में विझी ख़ुशी महसूसु करे रहिया आहिनि। जॾहिं त बरसाति में एमरजेंसी रेड अलर्ट हुजण बावजूदि इंतिज़ामिया जा पोल खोले छॾिया आहिनि। जॾहिं त शहर जे मुख़्तलिफ़ रोड जंहिंमें सिवंजी रोड, सांगड़ रोड, मीरप्रकाश रोड, थाणो रोड, हथुंगो रोड ऐं शहर जे मुख़्तलिफ़ रोडनि ते पाणी बीठल आहे। जॾहिं त बरसाति सबबि हेस्को पारां रेन एमरजेंसी में बिजली न वञण वारी दावा मुकमल तौर ते कूड़ी साबित थी। कल राति सां बिजली शहर में मुकमल तौर ते गुम आहे। जॾहिं त ॿिए ॾींहुं बि बिजली मुअतल आहे। बरसाति सबबि फुटी जे फसल खे कापारो धक रसियो आहे। वधीक ख़बरनि ऐं तफ़सील लाइ विज़िट कयो अवामी न्यूज़ फेसबुक पेज, यूट्यूब पेज ऐं अवामी न्यूज़ वेबसाइट।